के कहा जाने वही बेरा के गोइल बड़न पेंशन निकाले अभी तक लैलन ना गैस हो रही बे कहिए ले कहत नहीं मरद ले तो गैस भरवा दीजिए गैस भरवा दी गैस ना भरवाइलन गोइठा हई सुखत हुए बदली के दिन में घाम उगत हइए नहीं खे हमरा के एकदम डाई के रखले रहत हम तो गोइठा पे ना बनाई आ ना करब बनाए कोई जे बनाओ आ खाओ ये लौड़ी कोई का लागल नैहर में कइबे ना कइनी आ ससुरा में गोइठा पे आ लकड़ी पे खाना बनावे हम देई अरे अभी ना चावरे फट जाता रे त का करी तारा जवानी में हइए लगाई अरे अभी हमारा पेट में चूहा कूदता तारा भी चावरे फट जाता था चावरे फटका गे ई बताई रौरा तो पेंशन निकाल के लिए नहीं ना दी हमरा के आ गैस भरवाई आ तब जाके ना खाना बनी निकाल के दी तोरे पेंशन है पर नजर रहता तो कहां से रही रौरा खाली जुआ आ इति खेले खातिर रहत हुए हो जाता पैसा आ गैस भरवा खातिर पैसा नहीं के होत कहां हम जुआ खेलते नहीं कहां हम जो खत्मी कल है न बोलो हो हम ना देखनी ना बोला तो नहीं ठीक करे बोला हमरा के हम सोचे तो ससुर होना ज्यादा का बोले के बोगे आ तू हम नौटंकी लगा के रख रहा तोड़ा तो बड़ा बहुत बड़ा अभी तरह के ठीक हो जे तनी मारी ना दे में मेरा ना गैस भराई नु तो खाना हमने से ना बनी आ ना हम बनाई में ना कि खियाई देखत नहीं के कैसे का करेला कहत नहीं नून ना लिए तो खाना हमारे से ना बनी गोइठा लकड़ी पे नहीं के बनाइले नैहर में गैस पे बनाइले बनी काहे ना बनाइबू हमर भागे लेल बनी रौरा जाता नहीं भर गाय मकौड़ा मारत नहीं जुआ तस खेलत तो हम पूछत नहीं अरे तू बड़ा का घर के ना हो बड़ा ढेर दान दहेज दे के नहीं तू आई ई का मतलब दान दहेज नहीं के दल हम माने कुछ ना हम चूल्हा पे खाना बनाई पहले बताई ना हमारे पेंशन नहीं देखता रू तो का देखी तार कमाई कौन बउए बुझा तो आई बड़ी थी देखे पेंशन देखत रू पेंशन बता हमार ये सहारा बा ये हम दे दी तो हम लोग के त ना दे त खाना खा ले पेंशनिया लेके पैसा ले खात रहम बुझाइल पेंशन पे घमंड देखल बनी नतिया हमर ओसन मरद बउए जुएड़ी न त अगर निमर रहत न हमर बाप भाई के आंख फुटल है त तोने लोग घर में बियाह क देलक नतिया मरद के गोर देख के बियाह क देलक त हम कुल लइके सुंदर सुंदर बानु आई ना देखल त गजरिया भगरिया जुएड़ी बउए जुआ खेलत रहत देख बोल बियाई भाई बड़ा द बोल बिया रे भाई अपना कने का करत जवानी में हइया लगाओ बाबूजी हां देख बाबूजी आगुलन बाबूजी करे का बाबूजी चियर तड़ा आई तू कहलो जाता नहीं हो किसी फिर हवा में हुरली ह एबरा बना के खा ली ना जगह हां यो भाई लाई चावरे फटकतिया ना ता नहीं घुमने ले का भी परोसा बना के दल में मलपुआ को बेल ली ह खइबा दे तनी दोनों जना के गैस नत भरो ये जा चूल्हा पे हम बनाई काहे तो पैसा दे दे तो लगे सब भरवा अरे का पैसा बा पैसा रही तो अरे तू जाता ना बाबूजी तू तो काहे बात बड़ा है हमरा भूख लागल बा भूख लागल त खा ल गाय गरु के काहे ने बना और गोड़वा हाथ झोक के बना दही लवना नहीं खे हमरा से ना बनी जब तक गैस ना भरवाई बजा बाप भाई हमर बहुत कोइला ना बहुत करत रहन पिछला बार हमर भाई आइलस 1000 रुपया देलस त हम गैस भरवाई आइल बजा में डरामा करे जब देखी ना ढेर जन ना बाबूजी का करतो हो का करतो बाबूजी कान में फुसुराए लगला ले ला नोट चल जा अपने माई बाबू दादा के हैं नती लोग एबर तोने लोग हम खाना दे देला आई देला तो जे चल खाए अरे बोलते हो नोटिए दे चल उठा निस्ता दे ठीक है को अरे मर आये देह कर के जानते नहीं हमरा के चिन्ह तो कि ना बोला ना मार तर जवानी है लगा कहत नहीं नो सुधा जा ना तो धक फफेलिया दबा दे हे जा रा आई रा अरे हम से बेटा पोलर भगत हो नहीं पोलर जतरा आई तनी के लाज शर्म नहीं के लागत तो पतोही के मुंह लागत नहीं आ दिन रात लात खाता नहीं हे चल सुना है ना पहले बात ए जले हिलिया जान जब तक ले ना कल तब तक सांस मत लेना तो लेबा तो धक नरेटिया दबा के मुंगाते अभी तू हमरा के जानत नहीं ख आ उ नाती गोलबन होने जुआ खेले नुआ अपने बाबा दादा के ही आवस एबार उनु को हम क्लास से लगाओ तनी अब तू अंजन को जान जेबे तो हां पतोही का कहाल आ पतोही के कैसे रखल जाला ऐसे ना मन बजा आव से बार उनकर जुआ उनकर कुल ए दीदी जी भैया के पुलिस पकड़ के लेके चल गइल आई पुलिस पकड़ के लेके चल गइल नतिया पुलिस पकड़ के छोड़ी ना भाग छोड़ी रोज चले ना देखी ना पहले कहां जाई हो हम कहां जाई बताओ ना ई नतिया रोज दे के पैसा ओकर मन से कइले बा आ जुआ खेलत अब बोला पुलिस वाला बस दादा अब जो गात रही रोजा जुआ मत खेलाए राजा
बुड़को का ना रोजया नतिया लगाइले अरे अरे नतिया अरे मदद के लिए जैसे मन करी वैसे जाल मन करी दाल आयो करा उए एगो हमर मरद रहन अब हम कैसे राम है दादा आयो कैसे रहन हम कोनो उपाय लगावत नहीं हो अरे रतिया के आवत रहन जुआ खेल के तो गोड़ावा दबावत रह रे रामावा अब के हमर गोड़ावा दबाई रे दादा अरे नतिया पैठ पड़ रे आई कुछ करना के ना आई हो दादा आई रे माई अब हम क्या करी रे दादा आई हो रे जाऊ आई हो तक सुरतिया नहीं के बिसार रे रामावा हेलो हेलो हाँ हेलो ये प्रधान जी हाँ क्या बोलता है? अरे हम बाबूजी चौधरी बोलत तनी अरे बक्सी भाई का बात बहु काहे परेशान लगत रहो? ए प्रधान जी देखी ना हमारा बबुआ के पुलिस पकड़ के लेके चल गइल बा। पुलिस काहे हो? अरे हो जब कुछ संगतियों संगे जीवा खेलत रहला ए मर्द तहनो लोग तो गांव के कुल माहौल खराब कइले बड़ लोग पहला वाला भइल भाई यार तहन लोग के पीछा में पड़ रही है कुल के चक्कर में नु नहीं प्रधान जी कोनो उपाय लगा दी का उपाय लगे मर्द आइए प्रधान जी कोई जी गोड़वा पे गिरी ना कतरा के रख देले बड़ तहन लोग गांव के हमरा मगदी तोरा बतियाऊ ना खाली हमरा संगे लड़े आवेला ए प्रधान जी हम उनकर मौगी बोलत नहीं मेहरारुआ हां बोला बोला कनी नु प्रधान जी हमरो गोड़ पे गिरत नहीं हमर मर्दा के छोड़ा दी उ एगो हमर मरद बड़ा ने दादा अब जा तो तार रोई दे के हमरो से नहीं खेल रही छोड़ा दे तनी लेकिन सुनो 1000 रुपया दे के भेजाऊं करा के आई 1000 रुपया आई प्रधान जी कम में तनी परिया दी 1000 रुपया हम कहां से ले आई बड़ी गरीब दुखे बने आई नती पुड़को के न कुल जुआ खेल खेल के इति के देता सुनो सुनो हनी के देवे के पड़ी खर्चा पड़ी नु हां हां तो 1000 रुपया भेज अभी तो बड़ा कम कहले ठीक आइए प्रधान जी रौरत हमनी खातिर भगवान बनी रौरा गोड़ पे गिरत नहीं रौरा चरण में गिरत नहीं ठीक बा हम केहू तरी उपाय करत नहीं रौरा रखे ठीक बा हम जल्दी उपाय करके बुढ़ाऊ के भेजत नहीं लेके ठीक बा ना समझावत नहीं ठीक बा खेलो लो कुल गांव नगर में कुल माहौल खराब करता लो अरे नतिया के रोजा समझाई ना ये प्रधान जी लेकिन नतिया ना समझेला बुढ़ को कना मना साका के दैले अब तो हमारे कपड़वा नु बीतता ज्यादा हम छोड़वा देत नहीं ठीक बा हां पैसा लेके भेजो हां रखत नहीं ए नाती तारा जवानी में होए लगो 1000 रुपया लगी अब कहां ले देबो आई बोला ना तगड़ा के पैसा बा बोला कहां ले देबो आई सुना आलू वाली हम कहत नहीं केहू तरी हमरा मरद के छोड़ाओ मरद होते ऐसे हम गहना गुड़िया सब बेच दे लेकिन तू रहता न तो छोड़ देते अरे हमर नहीं देना हो हिला कान में के बेच दो हम मरद के छोड़वा दो आइयो दादा हम मरद के छोड़वा दो आई लेके जाई हा बेच के आ सीधे प्रधान जी के दुआर पे जाइए बुझाइल एने ओने जुआ मत खेलिया ना तो फफेला पे लात ध के मुआ दे लेके जा लात खइबा तब उठबा उठा जल्दी जा आयो रामावा आयो राजाऊ एक ने अरे तनी पानी पिया दे सुत तो नहीं मो पेंशन के पैसा हमार जोन बटे तू जुई में हार गइलो अरे जब तोरा जीतल रहले त भाग के घरवा कहना आ गई पूरे 50,000 रुपया जीतल रही बगवा ना सदस्य कोट के बैठ ओ बैठ गनी अतिले ओहे में हारियो गनी रे अतिले पुलिस आके पकड़ लेलो अरे बात ससुर तू नहीं ये जीवा खेलत हमार बुढ़ापा आ गइल आज हम ना पकड़ैनी तू ना पकड़ला अरे पुलिस के देख के छतराली फाड़ के भाग जात रहनी आ तू ससुर हमार नाम बकुची चौधरी के नाम मिट्टी में मिला देलो ए बाबूजी जान चलो पुलिस आइला सब तो गप पीछे वाला पकड़ लेला सब बाबूजी हम मौगी हमार सियाल भी है ना बाबूआ चोल में तो खुद बुझा जाई तेरे बहुत बार बन रही है ना बहुत कहे बाबू तहरा के हम का ना ए बाबूजी हमारे को पुलिस से मारला बस के फूल गए ना अरे तू है ना मारला बड़ा सा मार के फुला देला बड़ा सा अच्छा चल ए बाबूजी चल बहरारू तो हरदी छाप दी कावरी मार के वो फुला दी अरे चल बाबू चल ए बाबूजी से मार लवा मुर्चा ना अरे कहूं के बा आओ ए बाबूजी बड़ा डर लगे तो बड़ा लगे ए पतोहा आ चलो बुलाओ पतोहा पीछे में रहो काजी बाबूजी आई नहीं बाबू आ गइल
बाबूजी काजी आगुनी नहीं तो अरे भाई ना का हो गल बाजी अरे पुलिस मार देले बिया तनी के ले जा घरवा हर देर के छाप अब ना खेले जाइब जाई जुआ के लेम दे दी पैसा बा जन काना में के बेचनी में पैसा कतना हाल सिखा मत खेली जुआ जी मत के सही पुरको कना के चक्कर में पड़ के जुआ खेल जाते आज मरले अब खिलाब बचाओ कान दुना तो धर अच्छा जा लो अब ना खेली पहले उठक बैठक करियन तब मानो कान धरबा ना धरबा अच्छा धो ले बुआ धो ले उठ बैठ कर अपन कान धर उठ बैठ कर चली एक कभी भाई अरे उठ बैठने के बाद तू कहता है चलो अभी चलो